आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख समाचारें कन्नै में पंकज कोहली। People's Alliance for Gupkar Declaration ने कश्मीरी पंडित कर्मचारियें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् घाटी नेईं छोड़न। डेलीगेशन ने इस सरबंधै च लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे कन्नै मलाटी कीती ऐ। एनआईए ने कश्मीर घाटी च चार थाह्रें पर छापे मारियै टीआरएफ आतंकवादी गुट लेई कम्म करने आह्ले द'ऊं ओवरग्राउंड वर्करें गी हिरासत च लैता ऐ। पुलवामा च सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार टाकरे दौरान इक आम बसनीक दी मौत होई गेई ऐ। भारती बैडमिंटन टीम ने थॉमस कप ट्राफी जित्ती लैती ऐ। भारत ने रिकार्ड 14 बारी दे चैंपियन इंडोनेशिया गी हराइयै नमां इतिहास रची दित्ता ऐ। ते हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। जम्मू कश्मीर दे मुक्ख सियासी दलें दे संगठन People's Alliance for Gupkar Declaration ने कश्मीरी पंडित कर्मचारियें अग्गे अपील कीती ऐ जे ओह् घाटी छोड़ियै नेईं जान, कीजे एह् उंदा अपना घर ऐ ते उंदी एह् गैं सब्भनें लेई दर्दनाक होग। ध्यानजोग ऐ जे कश्मीरी पंडितें आतंकवादियें पासेआ इक मिंबर दी हत्या परैंत अपने तबादले दी मंग कीती ही। People's Alliance for Gupkar Declaration, PAGD दी एह् अपील अपने अध्यक्ष डाक्टर फारूक अब्दुल्ला हुंदी नुमाइंदगी च इक प्रतिनिधिमंडल दे जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे कन्नै लग्गी दी बैठक परैंत आई ऐ। बैठक च राहुल भट्ट हुंदी हत्या परैंत कश्मीरी पंडित कर्मचारियें दी सुरक्षा दे मुद्दे उप्पर चर्चा कीती गेई। समुदाय दे लोकें हत्या मगरा बरोध प्रदर्शन कीते न। तोआईं जम्मू कश्मीर इकाई दे प्रधान रविंदर रैना हुंदी नुमाइंदगी च बीजेपी दे लीडरें दे इक प्रतिनिधिमंडलै बी इस मुद्दे पर लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे कन्नै मलाटी लाई ऐ। मीडिया कर्मियें कन्नै गल्लकत्थ करदे होई उनें आखेआ ऐ जे भारती जनता पार्टी दे प्रतिनिधिमंडलै कश्मीरी पंडित कर्मचारियें दे कन्नो-कन्नी घाटी च कम्म करने आह्ले होर दूए लोकें दे सब्भै मुद्दें पर चर्चा कीती ते इस सरबंधै च लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे अग्गे अपनी गल्ल बी रक्खी ऐ। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए नै कश्मीर घाटी दे बारामूला, कुपवाड़ा, पुलवामा ते शोपियां जिले च चार थाह्रें पर छापे मारियै आतंकवादी गुट टीआरएफ कन्नै सरबंधत मामले च द'ऊं आरोपियें गी हिरासता च लैता ऐ। एह् मामला रेजिस्टेंस फ्रंट दी गतिविधियें कन्नै जुड़े दा ऐ। प्रतिबंधित आतंकवादी गुट लश्करे तैयबा ते ओह्दे आपूं बनी बैठे दे कमांडर सज्जाद गुल, जेह्ड़ा जम्मू कश्मीर ते मुल्खै दे होरनें हिस्सें च हिंसक गतिविधियें च शामल होने गितै नौजवानें गी कट्टरपंथी बनाइयै उनेंगी आतंकवाद बक्खी धक्का करदा ऐ। ओह् अपने दूए साथियें कन्नै पाकिस्तान च लश्करे तैयबा दे कमांडर दे हुकम मताबक मित्थे गेदे लक्ष्यें दी टोह् लैने, थेहारें ते गोला बरूद गी तांई तुआंई करने गितै लोकें गी भर्थी करा'रदा ऐ। छापे दरान डिजिटल उपकरणें सनै एतराजजोग दस्तावेज बी बरामद कीते गे न। गिरफ्तार कीते गेदे ओवरग्राउंड वर्कर पाकिस्तान च बैठे दे आतंकवादियें कन्नै लगातार संपर्क च हे। पुलवामा जिले च अज्ज सुरक्षाबलें ते आतंकवादियें बश्कार लग्गे दे इक टाकरे च इक आम नागरिक दी मौत होई गेई। शोपियां जिले च लित्तर पुलवामा गी तुर्कवांगम कन्नै जोड़ने आह्ले पुलै कश आतंकवादियें सीआरपीएफ ते पुलसा दे सांझे गश्ती दल पर गोलीबारी कीती, जिस दरान इक आम नागरिक जख्मी होई गेआ। ओह्दी पंछान तुर्कवांगम दे शोएब गनी दे तौरा पर कीती गेई ऐ। पुलस मताबक उसी इलाज मुआलजे लेई अस्पताल पुजाया गेआ, जित्थै जख्में दी पीड़ नेईं जरदी होई उन्नै दम त्रोड़ी दित्ता। जम्मू कश्मीर पुलसा दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें आखेआ जे नशीले पदार्थें दा गलत इस्तेमाल इक बड्डी चुनौती ऐ, कीजे एह् ना छड़ा आतंकवादी नेटवर्क गी फंडिंग राहें बढ़ावा दिंदा ऐ, सगुआं नौजवान पीढ़ी गी अपना निशाना बी बनांदा ऐ। डीजीपी होरें पुलस मुख्यालय च बल दे अफसरें कन्नै इक उच्ची सतह आह्ली बैठक दी प्रधानता कीती ते केंद्र शासत प्रदेश च anti narcotics task force, NDPS मामलें ते जुर्म सरबंधी हालात उप्पर व्यापक चर्चा कीती। सिंह होरें नशीले पदार्थें दे बपार खलाफ बिंद बी बर्दाश्त नेईं करने आह्ली नीति अपनाने पर जोर पांदे होई आखेआ जे नशीली दवाइयें दा इस्तेमाल इक बड्डे खतरे दे तौरा पर सामने आया ऐ, जेह्दे कन्नै स्हेई नजरिया अपनाइयै गै निबड़ेआ जाई सकदा ऐ। जिला सतह पर नशीले पदार्थ रोधी इकाइयें दी स्थापना पर जोर दिंदे होई जम्मू कश्मीर दे पुलस प्रमुख होरें अधिकारियें गी जिला सतह पर कम्मकाज दा विश्लेषण करने ते ओह्दे मताबक गै कार्य योजनाएं गी लागू करने दे निर्देश जारी कीते। अमृत सरोवर योजना, जेह्दी प्रधानमंत्री होरें घोशणा कीती दी ऐ, दे तैह्त कठुआ जिले दे बुद्धी ग्रां च तलाऽ गी परतियै नमें सिरेआ सुआरने लेई कम्म शुरू होई गेआ ऐ। डीडीसी चेयरमैन कर्नल महान सिंह होरें इस दा निर्माण कम्म शुरू करोआया। इस योजना तैह्त कंढी इलाके च 75 तलाएं गी परतियै नमें सिरेआ सुआरेआ जाना ऐ। इस बारै साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ। पूरे जिले के अंदर इस तरह के 75 तालाब जो हैं, जो बड़े तालाब हैं, तकरीबन 1 एकड़ से बड़े और 15-20 कनाल तक, इस तरह के तालाब जो है, उनका मेंटेनेंस होना है। नए तालाब भी बन सकते हैं, जमीन अगर है तो। हमारा ये प्रयास रहेगा कि हमारा जो कंडी का क्षेत्र है, वहाँ पर इस तरह के तालाब बने। इससे लोगों को जो पेयजल की आपूर्ति तो होगी, या जानवरों के लिए फायदा होगा, लेकिन उसके साथ साथ जो हमारा पानी का स्तर है, वो हर गए साल नीचे जा रहा है, उसको भी मेंटेन करने में आने वाले समय में जो है, इसकी सहायता मिलेगी। राजीव कुमार होरें अज्ज भारत दे नमें मुक्ख चुनां कमिशनर दे तौर पर औह्दा सांभी लैता ऐ। उनें सुशील चंद्रा हुंदे रिटायर होने दे इक ध्याड़े परैंत एह् पदभार सांभेआ ऐ। श्री कुमार होर हिमाचल प्रदेश च औंदे विधानसभा चुनाएं दी दिक्ख-रिक्ख करने दे अलावा गुजरात, राजस्थान, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगाना, त्रिपुरा, मेघालय, मिजोरम ते जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं दे कन्नो-कन्नी अपने कार्यकाल दौरान गै 2024 आह्ले आम चुनां बी करोआङन। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वैलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर संगारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तोड़ी पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै पंकज कोहली। भारत ने अज्ज बैंकाक च 14 बारी दे चैंपियन इंडोनेशिया गी हराइयै पैह्ली बार थामस कप जित्ती लैता ऐ। लक्ष्य सेन, सात्विक साईराज, चिराग शेट्टी ते किदाम्बी श्रीकांत हुंदे शानदार प्रदर्शन ने भारती बैडमिंटन दे इतिहास दी नमीं इबारत लिखने च म्हत्तवै आह्ली भूमिका निभाई। टूर्नामेंट दे 73 ब'रें दे लम्मे इतिहास च भारत कदें बी थामस ते उबेर कप दे फाइनल मुकाबलें तोड़ी नेईं पुज्जे दा हा, पर भारती खडारियें इस सोके गी खत्म करदे होई चीन, इंडोनेशिया, जापान, डेनमार्क ते मलेशिया परैंत थामस कप जित्तने आह्ला छेमां मुल्ख बनी गेआ ऐ। नौजवान खडारियें दी शानदार जित्त परैंत भारत माता दी जै ते ढोल दी आवाज चबक्खै गूंजा'रदी ही। मुल्ख भरै च चलाए जा'रदे राष्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 191 करोड़ 32 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके दे न। कल 15,58,000 थमां बद्ध लाभार्थियें गी कोविड थमां बचाऽ आह्ले टीके लाए गे। पिछले 24 घैंटें दौरान मुल्ख भरै थमां कोविड दे 2400 नमें मामले सामने आए न। इसलै सक्रिय मामले 17,000 थमां बद्ध न। 2878 कोविड दे मरीज बल बी होए न ते इस लागै करी ग्रस्त मरीजें दे बल होने दी दर 98.74 फीसद ऐ। भारती फौज ने समाज इच आपसी हिरख प्रेम गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै रामबन जिले दे उखराल इच कौमी एकता कार्यक्रम दा सरिस्ता कीता। बैठक दा उद्देश्य धार्मिक सद्भावना ते आपसी भाईचारे दी भावना गी बधाना हा। कार्यक्रम च सरपंचें ते धार्मिक लीडरें सनें 25 मन्ने परमन्ने दे बसनीकें हिस्सा लैता, जिंदा मकसद सांप्रदायिक एकता ते राश्ट्री एकता दी भावना गी होर बी तगड़ा करना हा। कार्यक्रम च हिस्सा लैने आह्ले धर्म निरपक्ख ताने-बाने गी बनाए रक्खने ते इलाके दे चबक्खी बाद्धे विकास गी बाद्धा देने दी वचनबद्धता प्रगट कीती। आयोजन दौरान कोविड-19 सरबंधी दिशा निर्देशें दे एहतियाती उपाएं दी पूरी पालमा कीती गेई। जम्मू खित्ते च पवा'रदी जबरदस्त गर्मी थमां राहत थ्होने दे आसार न। कल 16 ते परसों 17 मई गी बरखा ब'रने ते आंधी झक्खड़ झुलने दी मेद ऐ, जेह्दे करी खित्ते च पवा'रदी गर्मी थमां किश राहत थ्होग। मौसम विभाग दे प्रवक्ता मुजब, जम्मू कश्मीर दे मते सारे हिस्सें च हल्की थमां दरम्याने दर्जे दी बरखा पेई सकदी ऐ, खासकरी मैदानी इलाकें च। प्रवक्ता मुजब, 16 ते 17 मई गी आंधी झक्खड़ झुलने ते ऐह्‌न गड़ा पेई सकदा ऐ, जेह्दे मगरा खित्ते च पवा'रदी गर्मी च राहत थ्होई सकदी ऐ। आस्ट्रेलिया दे महान क्रिकेट खडारी एंड्रयू साइमंड्स हुंदा अपने गृह राज्य क्वींसलैंड च टाउन्सविले बाहर होए दे इक सड़क हादसे च काल होई गेआ। ओह् 46 ब'रें दे हे। साइमंड्स हुंदे काल कन्नै आस्ट्रेलियाई क्रिकेट गी खासा नुकसान पुज्जा ऐ ते एह् ओह्दे लेई इक तगड़ा झटका ऐ। मार्च च शेन वार्न ते रॉड मार्श दी दुखद मौती परैंत इस ब'रे साइमंड्स होर पूरे होने आह्ले आस्ट्रेलिया दे त्रिये खडारी न। आखिर च खास-खास खबरां इक बारी फ्ही। People's Alliance for Gupkar Declaration, PAGD, ने कश्मीरी पंडित कर्मचारियें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् घाटी छोड़ियै नेईं जान। डेलीगेशनै इस सरबंधै च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी कीती ऐ। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए नै कश्मीर घाटी च चार थाह्रें पर छापे मारियै टीआरएफ आतंकवादी गुट लेई कम्म करने आह्ले द'ऊं ओवरग्राउंड वर्करें गी हिरासता च लैता ऐ। घाटी दे पुलवामा च सुरक्षाबलें ते आतंकवादिएं बश्कार होए दे टाक्करे दरान इक आम बसनीक दी मौत होई गेई ऐ। ते भारत दी बैडमिंटन टीम नै थॉमस कप ट्राफी जित्ती लैती ऐ। भारत नै रिकार्ड 14 बारी दी चैंपियन इंडोनेशिया दी टीम गी हराइयै नमां इतिहास रची दित्ता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।